निमन जे शहर सलाम कोट खां जीएम काछे लोई दर्द भरी गज़ल लिखी आहे। इश्क जो असीं इज़हार करे वेठासीं, हिक बेवफ़ा सां प्यार करे वेठासीं। दिल लगाए हिक बेक़दुरे माण्हू सां, नाहक नींहं पंहिंजो निर्वार करे वेठासीं। हिन जे कूड़नि वाइदनि ऐं क़स्मनि ते अंधो असीं एतबार करे वेठासीं। बेक़दरुनि जे शहर में पत्थर दिल माण्हुनि सां मोहब्बत जो कारोबार करे वेठासीं। मोहब्बत चाहत जे न सम्झी असांजी, उन सां दिलनि जो वापार करे वेठासीं। सॼी दुनिया करे दुश्मन पंहिंजी, जीअं काछे लाही कहिड़ो यार करे वेठासीं। हाँ साईं, कहिड़ो यार करे वेठासीं।